ले चालू कर कथा प्रवचन, लिपस्टिक लगा के। जय जोहार संगवारी, भारी मया पलपलात हे आज एकदम ने, मोला बकायदा बैठार के एकदम चटनी पीस के खवात। आज कुछ काम नहीं तियारे हे आज, कोई काम नहीं तियारे, का बात हे आज? कुछ तो बात हे। अच्छा, कोंगा टोला जाहूँ कि करेगा, कोंगा टोला जाहूँ कि ना, एकदम दू चार दिन ले सेवा करूँ के। आज हाथ पैर दबा दे यार, मोर पिरात हाथ पैर, है नी? वैसे भी बाल के, तब गोली कर लीस तो बता। हाँ, हो तो बदलत हो गए। अरे, बहुत बदलत हे। संगवारी हो, स्वागत है आज के आप सबके ब्लॉग में। बहुत बहुत धन्यवाद आप मन हा अभी दो तीन ठन वीडियो अच्छा मया प्यार दुलार दे ओकर लिए। और अभी बज गए 8:30 के आसपास हो दे। हमन खात हन फरा रोटी। ये दे, एकदम हरा हरा चटनी पीसे। बाबू सो गए हे। लाइक करो, फॉलो करो। जय महाकाल की। कोंगा टोला जी डींग मारही। जींस वींस में घूमे, जींस वींस मस्त। हो जी तोर में? हैं? ऐसा दिखता फिर वो पोलियो टाइप जींस पहन सकता, पोलियो कर टाइप। पतली है शायद, अच्छे नहीं दिखे, थोड़ा हेल्थी तो मतलब बने दिखते जींस। हैं? सूट है, पूरा सूट नहीं करे फिर सूट। चड्डा पहन में। संगवारी खा पी लेथन, ओकर बाद आगे ब्लॉग में का दिखाऊंगी। आता खाने में पूरा नहीं, कढ़ाई पूरा खपोल रहे, अउ ए मन मस्त लगथे। चूरा ला खा, चूरा ला। तोला खाए पीए में है? ए मन मस्त लगथे। हैं? दुकान के सामान मन ला खा, वहाँ देख ना, चूरा खात हे पूरा। धोनी लगल पूरा। आहा दे। वो कोंगा टोला नहीं खा सका बुए इसने फरा रोटी। बने छोड़। हैं? हाँ, होनी बनाओ, इनसे। वहाँ भी बनाते रहे, समझे? हफ्ते में दो बार, तीन बार चले थे। हफ्ते में दो बार, तीन बार चले? का के, देसी के है, इंग्लिश के? संगवारी हो, शराब बिल्कुल नहीं पीना चाहिए। शराब पीना बहुत स्वास्थ्य के बहुत हानिकारक है, तो मैं मत पियो, करो, मैं नहीं पियो। त मैं का कहत हूँ, का कहते हैं, बियर? अरे बियर शैम्पू कहा, बियर शैम्पू होथे नहीं, त लहू का ऐसे कहत हूँ। जानते बियर शैम्पू? बात ल पलट मत कर। पलट नहीं है। संगवारी कौन कौन पीथो, कौन कौन नहीं पिए बताहू, लेकिन शराब नहीं पीना चाहिए बिल्कुल, स्वास्थ्य के लिए बहुत ज़्यादा हानिकारक है, है ना? आदमी कॉन्फिडेंस लेवल बढ़ जाथे, है ना? ताड़ी पीथे। ताड़ी में नहीं पिया अच्छी, वो झाड़ से खत्म तो ताड़ी। डब्बा के 3 बार 4 बजे थे आदमी है ताड़ी पिए के बाद। तस नहीं तो हम गाँव पेशेंट पीते रहते। नहा जाऊँ संगवारी हो, खावा रहे मैं उल्टा ना खा के नहा जाता हूँ, ओकर बाद नहा के होटल बिना ब्रश करे खाते हो का? हम तो हाँ, हम बिना ब्रश करे, बिना ब्रश एकर से मोर आदत खराब हो। बिना ब्रश करे खावे तो एक नंबर मीठा से एक नंबर, बहुत जबरदस्त लगथे, लगथे एक नंबर। एकर चक्कर में ना मोरो आदत हो गई उसमें। तो मत करे का ना, का जरूरत है ना ब्रश करना रोज रोज। मत करे का ना ते। हम तो दांत पीला पीला दिखथे। हाँ, हमर दांत पीला दिखथे। ई हमर दांत पीला दिखथे। संगवारी हो, आज हमर कनी घोटराहा बरी बनात, घोटराहा बरी। खाओ कभी घोटराहा बरी? ये बनात घोटराहा बरी। ये दे। घोटराहा नहीं हो, मतलब चूरा नहीं है, कम पानी डाले हो तेकर। उही से कथे भैया घोटराहा कनी चूरा तेला का। तो कम पानी डाले हो तेकर। थोथना मत टंगा, दांत हो पीला पीला दिखत तोरे दे मोबाइल में आ दे। मतलब बेकार दांत दिखत। ता, वो दे, एकदम मत तीरे मत आए कर, कहा दिखते डरा जाही पब्लिक ह। अनसब्सक्राइब कर दी सब। ले दे, चैनल से सब्सक्राइबर कर देला। तीन जा मत कर, डरा जाते सब लड़का मन। बिना फिल्टर के पूरा। घोटराहा बरी बना संगवारी, देखा तुम, देखा ना घोटराहा बरी यार। खुद घोटराहा नहीं। देखा? देख ले मैंने। चूरा के पानी डाले हैं। ते अभी वहाँ, ते तो गैस से बंद कर दे, फिर वहाँ गैस चालू करके पानी डाल दे। मैं कम डाले रही हूँ, तो चूरे नहीं रही हिसाबे। तो हाँ, तो हमरा, छट, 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 छट। लइका चलो पहुँच यार, अजीब पानी। पानी से संगवारी इतना लेत रहा है। हाँ, वो लेत रहा है। मैं पाक दिखा नहीं, नहीं, पानी, नहीं, पानी। पाक दिखा। थोड़ा नहीं कहा। तीस अरे हम, हमारा तो ये तो देखा, हमारे पाछू पाछू आता। पाछू पाछू, अपन खुद आबर पाछू पाछू मात रही। ए, हाँ, चलो साफ कर, चल। चलो साफ कर। मैं तो साफ कर दूँ, चल, तो बोले जरूरत नहीं। तो साफ करो, पूरा एकदम साफ कर दिखना चाहिए। बोल ले बेटी, बाद में मैं नहीं बोला था। एला उही करा रख दे, उही के। मुंडी ह, मुंडी यहाँ दे, यहू काम करे लागत हे। नो, ले जा, जोहार, जय संगवारी हो बोल। बोल ना। हाँ, बोल पहली। तार रखबे। बोल गए हो ना, बोल। बोल पहली। जय जोहार, जय छत्तीसगढ़ बोल। अउ? आई कथस आई? जय जोहार बोल दे। जय जोहार संगवारी हो। अउ मैं का करत हूँ, कहिके बता दे। का करत हूँ? नहीं, मैं का काम करत हूँ, तेहा तेला बता। मैं हा काम करत हूँ। मैं काम करत अभी भैया सामान लइसे, तेला अंदर भीतरात हूँ का। मैं अंदर भीतरात हूँ। हाँ, जा, जा, हल्का हल्का लानबे। संगवारी हो, सामान वामान लाए हन दुकान ले, अउ मिस्त्री काम बने में देहे लगे नहीं, मेट हे धरा मेट, तेकर खीला निकल गे, लेकिन उस खीला नहीं बनात हो तेकर। छोटा वाला हथौड़ी हे, बड़े वाला हथौड़ी में, छोटा वाला हथौड़ी हे, बड़े हथौड़ी मड़ही, मतलब यही बनात हे अच्छे से, मारत नहीं बनात हे। बाबू, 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 छोना बाबू। हाँ, दे। बेचारा लइका ही कर खेलत हे मस्त। गली में दे, ओती बखरी, एती गली दे। देखत जो पहले ब्लॉग में। बैठे ऊपर में बैठा, वहाँ चप्पल गिर यार मोर। बाबू। काम के मारे चेंदरा पर के हालत खराब हो गए। जब तीन ठन चैनल एक साथ मैनेज करे तो मोर तो दिमाग आउट हो, एक आध बार आउट हो जाते। सुबह उठ के मैं वीडियो एडिट करे हूँ, कल वीडियो एडिट नहीं करे हूँ, एहम करे हूँ ता। रात में तो ओती बर्थडे पार्टी में करे हूँ और, हाँ, मैं बोला था ना, कचरा कचरा मत करे कर। पोस्टर बनानी चाहिए, दो दिन पोस्टर बनाते कर वीडियो अच्छा चलत हे। समरा, वहाँ गोहड़ जाबे तो, गोहड़, वहाँ माथा का में लग गया, भाग। दो दिन तो बताओ, गिरे हूँ कहिके। कहाँ? और बताओ का? कहाँ गिरे? बाथरूम में? झक झिक झक, झक झिक झक, झक झिक झक करत हे। सनी गिरा दी थे। सनी गिरा नहीं? कामे कामे लागे नहीं, हाथ लागी से। हाँ, भाई, झक झिक झक करत हे। ए, हाथ लागी से। माथा तो फूट जाए, याद है, मांग भरे सन हो गया है, तिरछा। देख, आदमी, नहीं, आदमी हाँ, झक झिक झक झिक करत हे, यहाँ झक झक। मम्मी को बता दे, देखिए। नाखून में खोड़ाई। नाखून में खोड़ाई? किसे? बाल धोते उनसे खोड़ा दे। लबारी तक मार, झूठ, झूठ तक बोलथे भैया। मैं का कहत संगवारी हुआ, दो तीन ठन लगातार हे एडिट करे पोस्टर बनावे ना, और खास के बेंचो पे डाले पोस्टर बनाए इतना टाइम लगथे, भयंकर टाइम लगथे। और हमारा बाबू देखो, बाबू रा, ए बाबू, मुंडू बाबू रे, ए मुंडू एकर बाल नहीं आत बेचारा के। बोकू सिंह, बोकू, बोकू, बोकू। हाँ, मैं का कहत रहे हूँ, संगवारी हो, बहुत लेट हो जाथे कई दिन, देख, आज ही मोर इच्छा नहीं होत, पर भी, आज काम है, प्रोग्राम में भी जाना है, मतलब कल जाना है, आज नहीं, कल, कल प्रोग्राम में जाना है, तो फिर, कल प्रोग्राम में कहाँ, आज जाना है क्या? तू ज़्यादा जानती है क्या मेरे से? मैं जाऊँगा कि तू जाएगी? रोशनी दी कहत रहिस हे कि हिंदी में एकाध दिन ब्लॉग बनाहूँ अइसे कहिके। नहीं, तो मम्मी सन बना ली। मम्मी सन बना ली, एकाध दिन हिंदी में ब्लॉग बनाहूँ अइसे कहिस हे। मजा नहीं आए। हैं? तो अपन ना अभी जाएगा, होटल जाएगा, अपन नहीं, जाएगा सही, होटल। सही बता दो, हिंदी में मजा नहीं आएगा। आज ना मैं हिंदी में बात करता नहीं, हिंदी में बात मत करे करके। हाँ, लइका हिंदी से कभी सोच बताया था। सिखाबो, सिखाबो, सिखाबो। हिंदी, अगर हिंदी नहीं सिखाना, मस्त छत्तीसगढ़ी एकदम ठेठ वाला। तो संगवारी हो, आज के ब्लॉग हमन यही खत्म करत हन। आज के वीडियो इतना ही। कैसे बोरी? बने बाहर, बने झाड़ू को। हाँ, देख, भूमिका, आओ भूमिका। ये ट्री भूमिका ने हमके लाइक करे मोहे में। आईटीआई का तो बस में जाता। सही? कोई भूमिका नाम नहीं सकते, भूमिका। सुन ना, भूमिका नाम नहीं, भूमिका। संगवारी, आज के ब्लॉग इतना ही। कैसे लगिस हे कमेंट बॉक्स में कमेंट कर दू, और जे मन चैनल सब्सक्राइब नहीं करे हो तो सब्सक्राइब कर लू, इसने अलवा जलवा वीडियो देखे बर। जल्द से जल्द 50,000 सब्सक्राइब कर दू। तहाने पार्टी दी। हाँ, और यार, 50,000 सब्सक्राइबर का वो सबके भाई, विनोद के भाई, 1 लाख हो गए, सबके 1 लाख हो गए। मतलब मोर मइके का आते हो जाना चाहिए। देखथन ना का होथे ते। पार्टी दूँ सही थोड़ा। है ना? तो गिफ्ट दूँ। बात नहीं बोल आज तक गिफ्ट नहीं दे हैं। लेकिन मैं देता हूँ थोड़ा। ले, तो अच्छा होता है। पता नहीं रही संगवारी हो, समय मतलब ये घड़ी खराब हो गई, तिलक पहिन पहिन के जाए। तो अच्छा लगता है, समय पता नहीं चले ना। हाँ, तो फिर एक बार मैं कार पिकड़ा घड़ी पहनता हूँ, मालूम? हाँ। घर आए टाइम पता मत चले कि। देखना दे दे, कंचन, कंचन कर दे। हाँ, ये ऐसे समझदार बाई होना चाहिए। तो संगवारी हो, आज के ब्लॉग इतना ही रखन, कैसा भी बताओ कमेंट बॉक्स में, बोला था। तो बाबा, बाय बाय, टाटा। और संगवारी हो, एक बात बतात हूँ, मैं अब अपन सास के साथ वीडियो बनाहूँ, पहले बता दे रहा हूँ। के घरे? सही में बनाहूँ, सही में कहात हूँ। हाँ, तहन बनाहूँ। तहन का बनाहूँ कहात हूँ। तो आज के लिए वीडियो इतना ही खत्म करते हैं। जहाँ झाड़ू पोछा कर। छत्तीसगढ़।